आज जौन इ गाना के बारे में हम बात करे वाला हई उ पावर स्टार पवन सिंह गाना तो उनके बता दें कि बहुत दिन के बाद इ पवन सिंह मतलब गाना लेके आई ना। ऐसे पहले देखबा त कुछ मतलब नेतागिरी करत ना मतलब वोट वोट मांगत ना खूब मतलब करत ना। लेकिन अब देखबा त गाना में आ गए मतलब गाना गावत हम तो इनका जौन गाना आइल है ये गाइल है कि सड़िया बोलू किया अब देखा तो के मन में ही सवाल हो कि हम वीडियो मतलब इतना दिन की बात काहे लेके आवत मतलब काहे बनावत थी तो उनके बता दें कि हमारे चैनल मतलब उतना व्यूज अच्छा खासा ना जाला मतलब क्यों पसंद ना करला हमारे चैनल के वही से वीडियो बना के मन उन ना करला। लेकिन सोचने कि जब पवन सिंह का गाना आ गई मतलब एक नंबर गाना गा दिले हम तो सोचने कि इनकी गाना पर काहे मतलब इनकी गाना के बारे में कुछ बता दियल जाए मतलब काहे गाना गईले बाड़ा आ कैसन गाना बा कैसन ना बा भैया लोग तो लोग के बता दें कि पावर स्टार पवन सिंह का गाना गाए वाला हूँ मतलब अब देखबा तो इनकी गाना का मतलब रुकाव ना मतलब इनके गाना से लाइन लगे वाला देखबा तो ऐसे पहले मतलब गाना उना उतना ना गावत ना काहे से कि मतलब वोट वोट मांगत ना मतलब जौन मतलब प्रत्याशी में उठल ना मतलब उस समय व्यस्त रहना। फिलहाल इसमें खाली हो गई अब गाना जौन की गाए वाला हवा एक नंबर का आ तो लोग रेडी रहा सुने खातिर आ पावर स्टार पवन सिंह गाना मतलब हिट करा लोगन आना तो उनके बता दे कि ये गाना में का के मतलब काम कैले बा तो उनके बता दे कि वीडियो में जो दिखत बा किन साले नहीं आई जाके तू खूब जानत हो बा कितना मतलब लोग पसंद कला क्वीन सानली के आ सब इनके जाने ला तो वीडियो में मतलब दिखत हई आना तो लोग के बता दी कि गाना जौनी चैनल से आइल बहुत शानदार चैनल से आइल छोटा मोटा चैनल है और चैनल का नाम ये है कि माँ गायत्री रिकॉर्ड मतलब देखबा तो चैनल का नाम आना तो उनके और ही बात बता देते गाना के जो लिखल है निखिल निहाल लिखल है वहाँ आ म्यूजिक डायरेक्टर जो है वो प्रियांशु सिंह हवा तो म्यूजिक डायरेक्टर देखबा प्रियांशु सिंह हवा तो उनका मतलब म्यूजिक ये बहुत सही रहा मतलब अच्छा खासा म्यूजिक उनका चला देखबा तो हर एक गाना में उनका मस्त म्यूजिक दियल गई रहेला। आना तो देखबा तो पवन सिंह जौन की वीडियो में ट्रैक्टर चलावे ना खूब देसी स्टाइल में या खूब गमछा उमछा लपेटले रहे ना खूब उड़ावे ना आज जौन देखबा तो स्वराज ट्रैक्टर पे मतलब बैठल है ना 724 की 24 वाला ट्रैक्टरवा हब वही पे मतलब ये चले ना खूब मतलब गर्दा अपन बांधे ना आ खूब एंट्री मारे ना। कौन है ये लोग कहाँ से आते आज जो कि पवन सिंह के मतलब वाइफ जो बाणी मतलब पवन सिंह मतलब कुछ काम धंधा करके आवे ना तो मतलब इनका मेहराज जो खाना पानी लेके मतलब तैयार रहनी तो वह मतलब ये बात कहनी पवन सिंह से कि आइए बोला मतलब खाना खा लें अउरी का ओकरी बात तो पावर स्टार पवन सिंह मतलब अपन मेहरारू के बारे में कुछ ऐसने मतलब तारीफ करके मतलब गाना में गावे ना। आना तो भाई बता दे कि गाना में और कुछ खास बात ना है मतलब ऐसने गाना गाओ मतलब बीत जाला आ वीडियो शूटिंग बताई तो भाई बहुत अच्छा शूटिंग दियल गया बहुत शानदार मतलब वीडियो शूटिंग दियल गई तो उनके रिक्वेस्ट करब कि गाना में जाके तो सुन लिया लो ना तो भैया लोग ना कोनो दूसरी गाना में जाके मतलब दूसरी वीडियो मिलत ठीक बा।